बड़े खबर आथे कवर्धा ले। कवर्धा ले दुष्कर्म के नोनी ह दुष्कर्म होए के बात ला साफ तौर पर इनकार कर दे हे। घर के डर के कारण वह मनगढ़ंत कहानी बनाए रहिसे कि चार लोगन ऊपर आरोप लगाए रहिसे कि चार लोगन देर रात ओकर लंग दुष्कर्म करे हे। तो बड़का खबर आथे कवर्धा नोनी से दुष्कर्म कांड म। बता दिन, पाछू दिन नोनी ह अपन बॉयफ्रेंड संग रात को घूमत रहिसे, फिर घर पहुंच के ऐसे कहानी बताइस कि चार लोगन ओकर लंग दुष्कर्म करे हे। तेला लेके पूरा प्रदेश भर म चर्चा रहिसे। तो आज पुलिस ह खुलासा करिस हे कि नोनी ह मनगढ़ंत कहानी बनाए रहिसे, घर के लोगन मन से डर के। पूछताछ में पता चला, उसमें यही था कि क्योंकि ये दोनों आपस में संबंध बना था और काफ़ी लंबे समय तक घर से बाहर थे और काफ़ी रात हो गई थी, तो इनके मन में यही भय था कि घर जाएंगे, घर वाले नाराज़ होंगे और ये पूछताछ में शायद लड़के के बारे में भी जानकारी हो जाए, तो इस वजह से पूरी ये जो घटनाक्रम है, ये किसी कहानी रची थी। सर, छोटी पूछताछ में पता चला, उसमें यही था कि क्योंकि ये दोनों आपस में संबंध बना था और काफ़ी लंबे समय तक घर से बाहर थे और काफ़ी रात हो गई थी, तो इनके मन में यही भय था कि घर जाएंगे, घर वाले नाराज़ होंगे और ये पूछताछ में शायद लड़के के बारे में भी जानकारी हो जाए, तो इस वजह से पूरी ये जो घटनाक्रम है, ये किसी कहानी रची थी। सर, छोटी त बड़का खबर कवर्धा ले। दुष्कर्म के झूठा कहानी गढ़े रहिसे नाबालिग नोनी ह। बॉयफ्रेंड संग घूमे निकले रहिसे रात को, अउ घर पहुंच के बताइस कि चार लोगन मन ओकर लंग दुष्कर्म करे हे। तेन घटना ला आज ओह बताइस कि वो नाटकी तौर पर प्रस्तुत करे रहिसे। पुलिस ह पूरा मामला के खुलासा करे हे। त नोनी ह मनगढ़ंत कहानी बनाए रहिसे अपन ऊपर दुष्कर्म होए के, घर के डर के मारे अइसन कहानी ला वो बनाए रहिसे। पूछताछ में पता चला, उसमें यही था कि क्योंकि ये दोनों आपस में संबंध बना था और काफ़ी लंबे समय तक घर से बाहर थे और काफ़ी रात हो गई थी, तो इनके मन में यही भय था कि घर जाएंगे, घर वाले नाराज़ होंगे और ये पूछताछ में शायद लड़के के बारे में भी जानकारी हो जाए, तो इस वजह से पूरी ये जो घटनाक्रम है, ये किसी कहानी रची थी। सर, छोटी